जानते रे बाबू का हो? पहले ही के जमाना ठीक रहला। पहले के जमाना? हाँ, अरे वैसे कौन का कहता रो? चिट्ठी लिख लिख लोग बतियावे, हाँ सब बात होखे। हाँ हो आ ये बड़ा का जमाना ऐसा आइल बा, हाँ एगो मोबाइल ल, हाँ। सिम डाल, रिचार्ज कराओ। चार्ज कराव, अरे हाँ हो, ओकरा बात से बात होई। ठीके कहता रे बाबूजी। पहले ही के जमाना ठीक रहे। बाबा अपन मर गए रहले नु, हमनी के घर से चिट्ठी लिखनी जा तो तू कजिया बीत गइल तब तारा पता चलो। अच्छा ई पहले बताओ, हमरा चिट्ठी मिलल तो हम आईनी कि ना आईनी? तो हम कहाँ कहतनी कि ना अइला बाबूजी, बाकी बाबा के कजिया बीत गइल तब नु अइला। बस हमरा इतने बात के पछतावा बा कि मतलब हमरा पूरी खाए के ना मिलल। बाबा के कजिया में पूरी सब्जी थोड़ी बनल रहे, का बनल रहे? दल पिठवा बनल रहे। अच्छा चल, कम से कम दल पिठवो खैले रहती तो हमार बाबूजी तर जैते नु। तो टेंशन काहे ले तारा बाबूजी, या भी जियतिया नु। उसे का करे के बड़े बाबू? अरे बाबा के कजिया में दल पिठवा बनल रहे, आ इया मुइनु तो ओकरा कजिया में खिचड़ी बनवा दे। अब खिचड़ी हम खा ले। हाँ तू खा लियो। अब दू जना तर जइलो। अब बबू तर जाइए, आइयो तर जाइए।